के बात करबो, मनरेगा के काम ला लेके रोजगार सहायक के मनमानी देखे ला मिलत हे। जिहां गांव म परिवार के 20 लोगन ला ही काम दिए जावत हे, जेला लेके ग्रामीण मन म नाराजगी हे। उहें काम के जानकारी स्वयं गांव के सरपंच ला भी नहीं हे। बता दिन कि मामला नवागढ़ जनपद के अंतर्गत अवैया नवाग्राम पंचायत चकला कुंडा के हे, जिहां मनरेगा के तहत जुन्ना तालाब के गहरीकरण के काम करे जावत हे, जेमा मनरेगा के काम ल लेके रोजगार सहायक ऊपर मनमानी के आरोप लगत हे। ग्रामीण मन के आरोप हे कि रोजगार सहायक रामनाथ ह अपन परिवार के ही 20 लोगन ल मनरेगा म काम करात हे। उहें ग्रामीण मन काम करे बर पहुंचिस त उनला भगा दिए गइस। ग्रामीण मन के मानिन त गांव म 3 दिन ले मनरेगा के तहत जुन्ना तालाब के गहरीकरण के काम चलत हे, जेमा सिर्फ 20 लोगन ल ही काम दिए जावत हे। उहें ग्रामीण मन ल इहां काम करे ले मना कर दिए गए हे। एखर ले पहिली नवा तालाब के गहरीकरण चले रहिस हे, ओ दरी सब गांव के लोगन द्वारा 2 सप्ताह काम करे गए रहिस हे। उहें अब रोजगार सहायक ह ये काम म केवल 20 लोगन ल रखे हे। ग्रामीण मन संग अन्याय होवत हे। अइसन म लॉकडाउन म बेरोजगार हो चुके ग्रामीण मन तिर सरकार कति ले दिए जाने वाला रोजगार तको छूट गए हे। रोजगार सचिव रामनाथ के, काबर के हमन ला पंच, सरपंच, उप सरपंच कोई पूछे नहीं है। अउ अपन हिसाब से अपन काम लगाए है, अउ गांव वाले मन ला अपन आदमी 20 झन बस के लगाए है, बाकी गांव वाले कोई काम नहीं दिए। पूर्व में काम चलिस त गांव भर करे हन, लेकिन अभी तत्कालिक काम चालू करिस हे, जेमा हमन ला कोई जानकारी देच नहीं, 3-4 दिन हो गए काम चालू कहा। अच्छा, कहाँ काम चलत हे? ये हा अतुल घर के पास चकला कुंडा पंचायत में। अच्छा, कौन से काम है? मनरेगा का काम है। इहाँ काबर नहीं करन देथे, का कथे? साहब, वो 20 आदमी बर के मस्टोर ले निकले कहाथे, अउ कोई आदमी गांव के आए रहन सब आज काम करे ला, 3 दिन होगे चला, तबो कहेन चला सम्मार भरही नवा के काय हन, तो एको झन ला नहीं भराव कह दिसे। वो बस 20 आदमी कमाए कहिसे। अब सचिव ह, रोजगार सचिव अपन मन के काम करावत हे, न बस्ती वाला पंच जानत हे, न सरपंच जानत, न बस्ती कोई आदमी जानत हे। वो 20 आदमी अपन ओकर रिश्तेदार हे, का हे, तेन लोग ही मल बला के अपन काम करवावत हे।